ले ना त ठीक हे टेकला भाई, काली कुन मिलबो, ओकर बाद फेर सोचबो पिकनिक के का करबो तेला। वाह, विचित्र हे डेमचुल भाई तहूँ यार। अरे पिकनिक के का गा, अरे कुकरी नइ खाए के मन हे त बदक ले जाथन ना। अरे वाह टेकला वाह रे, तैं तो बहुत मस्त आइडिया देच रे भाई। ले ठीक हे, ठीक हे, बदक के लेगबो, बदक फाइनल कर देथन। त तोला एक बात बताओं मैं, हाँ, अगर बदक लेगबो ना, त हमन ला बदक बिसाए के जरूरत नइ पड़े। अइसे बे, तुमन बदक पोसे हा का रे? बन गे भाई, बन गे। नाही गा, हमन बदक नइ पोसे हन, डोकरी दई ह पोसे, डोकरी दई ह। हव ना रे, तुही मन बर तो पोस के रखे हों मैं हा। अबे डोकरी सुंदरी तइसे लगत हे, चल चुपचाप निकल। हाँ हो, मोर बदक ला खाहू तुमन हा, तुमन ला उसन के नइ खा दूं मैं हा, छोड़ के दिखावा मोर बदक ला तुमन। बड़का गोठियावत हे, डोकरी के बदक ला पिकनिक में लेके जाबो करत हे, तुही मन ला पिकनिक में निपटा दूं मैं हा। देखा ना तुमन एक आध दिन मोर घर कती तो हाल बतावत हंव मैं तुमन ला। ओहो, अरे सूरा सही होकड़ होकड़ झन बजा ला, नाक ला चमक गेंव मैं हा। ओहो, अरे मोर लाडला निपोर, अरे उठ ना, उठ ना रे, देख तो पूरा मंझनिया कन होने वाला हे। हाँ, मंझन कुन होने वाला हे। हाँ, मंझन कुन होने वाला हे। तैं ह मोला अभी उठात हस, कइसना महतारी हस तैं ह वो? अरे, तोला फिक्र करे के जरूरत नइ हे रे मोर लाला, अभी तो 6 बजत हे रे, बिहान कन के 6 बजत हे। कर दाई गा, रोज रोज के 6 बजे उठ उठ के ना मोर जिंदगी झंड हो गे, मंझन कन हो गे कहिके मैं झकना के उठत हों। ले ना बेटा, ले ना रे, अब उठिच गे हस, त जा ना डोकरी दई ला बुला के लान बे, जा ना हई। हाँ, डोकरी दई ला। कइसे रे, डोकरी दई के नाम ला सुने हस, त कइसे अकबका गे तैं हा? कइसे डोकरी दई से लड़ाई होय हे का तैं? नहीं वो लड़ाई उड़ाई नइ होय हो, अंते चीज याद आ गे रिहिसे, तेकर खातिर भोरहा से निकल के मुँह ले। देख बेटा, अगर तैं लड़ाई उड़ाई होय होबे ना, त डोकरी दई ह मारही तोर कुला कुला लाठिया लाठी, त हमन निपोर नइ जानन, हाँ, हम कहि देथन। हे माँ, ले ना वो डोकरी दई ला बुलाए बर तैं जा, मैं आने कुला बुला के ले आहूँ, हाय, जा ना डोकरी दई ला बुलाए बर। हाँ? ना बेटा, ना, ना, मोला घर के काम बूता घलो करना हे, अउ एती के बनिहार मन ला घलो निकालना हे, तैं जा, दू झन खोज के लानबे, जा तैं जल्दी जा। मैं नइ जाऊँ ओती बर, हाय समझा कर ना बात ला, मैं ओती बर नइ जाऊँ। तैं हा जाबे धन नइ जाबे? जाहूँ ना बाबू, जाहूँ ना, जाहूँ, जाहूँ। कोन मना करत हे? मैं मना नइ करत रहूँ बाबू। नौटंकी करही, बिहनिया कन उठी तहन नौटंकी चालू साले किस बात के। जा चुपचाप बनिहार मन ला बुला के लेके आबे, वहाँ से लेके जाथन हमन हा। हाँ ना गो, हाँ, हाँ, लेके चला, चला, तुमन हा, लेवा, लेवा, चला, चला। जल्दी आ जाबे रे, खाए वाले खाबे त। हाँ? नहीं, नहीं दाई, खाए के जरूरत नइ हे, मोला भूख लगही ना, त मैं बाद में घर में आके खा लूहूँ। चला ना तुमन चला, मैं डोकरी दई ला बुला के लानत हूँ, चला। मर गेंव गा, माँ की कसम, मैं तो मर गेंव आज। काल ओकर बदक ला चोराबो कहिके प्लानिंग बनात रहेन, तेला सुन डारे हे डोकरी ह। अब ओकर घर में मैं बुलाए बर जाहूँ, डोकरी ह मोर का हालत करही। अउ कभू नइ जाहूँ, तेती मोर बाप ह मोर ऐसी के तैसी कर दिही। चल बेटा डेमचुल चल, डोकरी दई के गोड़ म गिर के माफी मांग लेबे, काय करबे? चल, चल। चल ना, कति ले मोर मन हे गा। चल ना बे भाई के चल। हाय, ये काम ला तैं बहुत मस्त करेस बेटा, जे लकड़ी ला ना पहिले सकेल ले रिहे रहे ता। मैं जानत रहेंव गा, जाड़ के दिन आही अउ एके ह बढ़ही कहिके, ओकरे खातिर एक ठा कुरिया म पूरा फोरवा फोरवा लकड़ी ला भर डारे हूँ। हाँ? या, मैं तो तोला जोजवा समझत रहेंव रे। हवय, हवय बेटा, तोरो दिमाग हे, जान डारेंव मैं, जान डारेंव। तहूँ ह गा बाबा, मैं एकदम मोर बेइज्जती करत रहिथव निपोर अउ। नी करों रे, नी करों, मजाक करत हों बेटा, मजाक करत हों। वइसे आगी ला बार के बहुत अच्छा काम करेस बेटा, हाथ गोड़ ह किनकिना जात हे। अरे वाह, तुमन दूनों के ये मेर बइठे बइठे का करत हो? हमन ह, मैं ह कुकरी के अंडा पारत हों, अउ बाबा ह बदक के अंडा पारत हे। बस रे कुकुर, कभू तो ढंग से गोठिया ले करबे तैं ह, जब भी गोठियाबे अंठेरीच गोठियात रहिबे। नाही गा, तैं अंठेरी सवाल ला पूछबे त अंठेरी नइ गोठियाहूँ, त कइसे गोठियाहूँ, तेला तो बता। ये मेर बइठ के हमन आगी तापत हन, अउ तैं बड़का पूछत हस चाय के बाद मेर का करत हो कहिके, नइ दिखत तोला? हाँ रे, दिखत हे रे, दिखत हे, मोर आँखी फूटे नइ हे, दिखत हे। हाँ, वही तो कहत हों, जब दिखत हे, तब पूछे के का जरूरत हे? गलती हो गे मोर बाप, गलती हो गे, जे मैं तोर से पूछ पारे हों रे सारा कुकुर। ले चल, ठीक हे, ठीक हे, माफ कर देथों। बता, का काम हे, बता ना। त काम ह कुछ ए प्रकार ले रहिसे रे भाई, हमन के धान ला लुए बर जाना रहिसे आज। धान ला लुए बर। वइसे रोजी कतना देथो तेला बता दे भाई, नी तुमन ह ना लुआए के बाद म कचर कचर करथो। बाबू कचर कचर करथे सारा, नी तो हर दारी तो हमन तो पैसा ला दे देत रहेन। मोला पैसा ला देत रहो बतावन धन मोर दादा ला देत रहा, अउ मोर दादा हा आधा पैसा ला देवय, आधा पैसा ला अपन निपटा देत रहिसे, बड़का कहत हे देत रहन कहिके। त वो हा तो तुहर घर के मैटर है ना रे बेटा, त तुमन अपन घर के मन समझा कैसे बाबा का? हाँ भैया, डेमचुल बेटा वइसे ठीक है कहत हे रे, वो हा तुहर घर के मैटर हरे, त मैं डेमचुल बेटा पड़ के का करही? ले चल ठीक है, ठीक है, बाबा कहत हे त मान लेथो, मान लेथो। कतना देथच रोजी तेला बता देना, वो हिसाब से जाहूँ फिर मैं। हाँ। 250 रुपया हे भाई। अउ तुमन के खेत हा कतना कन हेवय? ज्यादा को नहीं है, 3 एकड़ हेवय, मतलब मान के चल 2 दिन तो 400 रुपया के इंतजाम हो जाही, तेला तो जानथो मैं हा। हाँ? 400 के? अब 2 दिन जाहूँ सही करे, 400 के तो हो जाही। मोर रोताही बर थोकन अउ पैसा हो जाही। ले ठीक है, ठीक है। कति बर आना है? फिलहाल तो तैं घर कोती जा, ओती अम्मा तोला बताही कति जाना है तेला, मैं डोकरी दाई ला बुलाए बर जात हूँ। अब ले ठीक है, ठीक है, मैं भात खा के निकलत हूँ। ले त चल देबे, मैं डोकरी दाई ला बुला के लानत हूँ। ले त बाबा, तैं ये जगह बैठे बैठे आगी ला ताप, अब मैं 400 रुपया कमा के आवत हूँ, मोला जरूरत है।